राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं कान्ह जलम आठम री बात कहूँ। तो सा आ बात है बरत करे जणो हुणे, अर आप ही बात हुणजो, अर हमें मैं आ बात हरू करूँ। एक सतजुग रे मांय राजा हेतो, तो राजा रो नाम कांई हेतो के उग्रसेन। अन उग्रसेन रे बेटो कंस हेतो जको वो कंस कोरो पाप ही करतो फिरतो, कोरो पाप हूँ पाप, पाप हूँ पाप। एक दिन कंस कांई करियो कि आपरे बाप ने गादी माथे उतार अन आप गादी माथे बेगो। आप गादी माथे बेगो न बाप ने जको काल कोटड़ी में घाल दियो। बाप घणो ही कह्यो के कंस थू मान जा और एक दिन थारे पाप रो घड़ो भरीजेला। तो ही वो कंस नी मानियो, बाप ने काल कोटड़ी में घाल दियो अन खुद गादी माथे बेगो। अन एक दिन उणी बहन हेती देवकी, देवकी रो ब्याव आयो। कंस जा परो न कह्यो के देवकी ने के मारे महल में रवाने करूँला। तो के वाह भाई की कोनी, भले ही करजो। जणा देवकी रो ब्याव वियो वासुदेव हाथे। जणो कंस कही के हमें छोड़ने गियो के मैं हाथे जाऊं छोड़ने। आपरो रथ ले अने देवकी ने अने वासुदेव ने रथ में बैठा अने खुद गियो के मैं हार पहुंचा न आऊं। वा सा यूं बेतो बेतो मार्ग में आधे रस्ते गिया अर अने कंस ने आकाशवाणी हुई। आकाशवाणी ही जको कह्यो भाई के आ थारी बहन देवकी है, तू पहुंचावने जावे और इण देवकी रे पेटूं बच्चा जलमेला तो आठमो बच्चो थारो काल बणेला अने उणे हाथों ही थारो बध वेला। जणे है जको कंस एकदम रोग परी ने तरवार काढ़ी मियान बारे के मैं मार देऊं वासुदेव ने अठे ईस, जको कोई जलमे ने कोई मारो काल हेवे, ने कोई बध हेवे। जणो एकदम देवकी रोन पगों पड़ी के भाई, अर मारो सवाग उजाड़न कांई करी, मने थू थारे खने ईस राख, थारे काल कोटड़ी में बंद कर दे भले ही, और थारे खने ईस राख, जको मारा बच्चा जलमे जको ही मूं थारे हाथ में देऊं। जणो वा वो कंस वा बात मान देवकी री वासुदेव री, अन आपरी महल में उठे लेन गियो, आपरे कारोबार में लेन गियो। आपरे कारोबार में ले जान उणे देवकी ने अन वासुदेव ने काल कोटड़ी में घाल दिया, ने बेड़ियों लगा दी, होंकड़ों बांध दी, बेड़ियों होंकड़ों अठे लगा दी, वे बेड़ियों हाथों रे मोय ने काल कोटड़ी में घाल दिया। हमें देवकी रोवे, देवकी रोवे, वासुदेव थे मारा पति देव, थे आज मारे कारण अठे काल कोटड़ी में। जणो कहे के नहीं, तू रो मती देवकी, के आज मारो थारा हाथे ब्याव वियो है, तो मारो धर्म निभावणो फर्ज है, तू रो मती। जण यूं करता करता देवकी रे पहलो पुत्र यो नमीना हिया, पहलो बच्चो यो, पहलो बच्चो यो न कंस हवारो आयो, एकदम कंस ने ठा पड़ियो को पहलो बच्चो जलमियो, दियो कंस रे हाथ में। देवकी रोवण ढूकी, भाया मती मार, भाया मती मार। देखो सा, हमें माँ रे ओंख्यों धके बच्चे रो मरतू करे, जण माँ तो ओंख्यों कीकर देखे। इयो करतो करतो हात बच्चा देवकी रा कंस मार दिया। अन हमें आठमो बच्चो जलम लेवण आळो हो। जणा उण कंस कांई करियो, पहरेदार बधा दिया ने हेंगों री उंवर देवकी रे ने वासुदेव रे बेवड़ी बेवड़ी बेड़ियों घाल दी। के भाई तो उण पहरेदारों ने कह्यो के एक री जगह दो कर दिया, चार कर दिया, अन पक्को पहरो राखजो, आज री रात देवकी रे आठमो बच्चो जलम ले। पहरेदार हेंग सा खूंटी खोंसन ऊबगा के हों सा के आज तो कोई नी हुओ के हेंग जणा ऊबा रेवां। अर रात री 12 बजी अर देवकी रे पेटूं किशन भगवान जलम लियो रोहिणी नक्षत्र में। अर जलम लेतो ही एकदम हेर संदन हियो ने विष्णु भगवान दर्शन दिया वासुदेव ने। के वासुदेव, के थारे घरे जलम लियो हूँ बच्चा रे रूप रे मांय, अर थे इण बच्चे ने है जको नंदजी रे घरे पहुंचा दीजो गोकल में। अर नंदजी रे घरे एक किन्या जलम लियो है, उण किन्या ने अठे ले आईजो। एकदम हाथ जोड़िया वासुदेव, अर झट देतणी रे वो है जको उणे तो वे आडा है जको सब आडा खुलगा, सब बेड़ियों खुलगी। उंवारी देवकी तो आपरे वा हेगी, बेहोश हेगी, नींद में हूगी, अन वासुदेव री बेड़ियों खुलगी। झट देणा है जको वासुदेव इण किशन भगवान ने उण टोकरी में घाल रवाना हेगा। रवाना हिया तो बारे निकलिया तो मेह ने आंधी ने हमें एड़ो तूफान आयो तो एड़ी वासुदेव ही विष्णु भगवान ने याद करे ने बेवे। बेवतो बेवतो नदी में गया, जिमना नदी में, तो जिमना नदी इत्ती उफाण आई के तो नीची हीन के इत्ती ऊंची आई, तो वासुदेव री छाती धड़का खावे री, हमें कीकर करूं ने विष्णु भगवान ने याद करता करता बेवे। हमें मेह ने आंधी ने वा जिमना नदी ऊंची आई तो वा आई, तो वा जिमना नदी ऊंची कीकर आई के भाई वांरा किशन भगवान रा पग छूण हारू, के पग छू लूं तो पछे पाछी नीचे जाऊं, तो वा इत्ती ऊंची आ गई। तो वा पाछी विष्णु भगवान ने याद करिया जणो वो कृष्ण भगवान काई करियो कि वो आपरो पग हो जको ओडी हुई नीचो करियो, नीचो करियो, एकदम उण नदी रो पाणी लागो के झट देणी पाछी नदी नीची आ गई। तो बे कहूँ जमुना नदी वो कृष्ण भगवान रा पग छूण हारू वा ऊंची आई। वा सा वासुदेव पहुंचिया गोकल में, गोकल में जान नंद जी ने दियो कृष्ण भगवान ने, अन बा किन्या ही जको लेन पाछी आया। पाछा आवतो ही अपणा आप तो वे आडा बंद हेगा, अपणा आप बेड़ियों लागी। अर ने उणने देवकी री भेळी हुवण तो ही वा किन्या बसे री आवाज काढी। आवाज काढी ने हैंग एकदम वे इना कंस रा नौकर दौड़िया, अरे देवकी रे बच्चो जलमियो, देवकी रे बच्चो जलमियो। जणो वासुदेव कहियो के हमके बच्चो नी जलमियो है, बच्ची जलमी, एक किन्या ने जलम लियो है। हमके के बच्चो नी जलमियो है, एक किन्या ने जलम लियो है। तो वा किन्या ही कही के देवी रे रूप रे मों हेती। तो वो कंस एकदम उण कंस ने कह्यो, अन कंस दौड़न आयो, के किन्या जलमी है, के बच्चो नी जलमियो। कंस के हस्यो एकदम राजी है, के अरे हमें तो मारो भगवान ही डरगो, जको के हमें किन्या ने जलम दियो है, किन्या ने दियो है, तो ही कहे कि मैं विश्वास किनो ही नी करूं, के लावो मने दो किन्या। किन्या ले परी देवकी खनो उणने मारण ढूको, के एकदम किन्या उणने हाथ में सूट परी ने देवी रे रूप रे मों आन बोली के अरे मूर्ख कंस, मने मारन काई करी? थने मारण वाळो तो जलम ही ले लियो अने गोकल में ही पहुंच गो। तो पछे कंस काई करियो के उणने कृष्ण भगवान ने मारण हारू राक्षस उठे गोकल में मेलतो रियो, मेलतो रियो के भाई उणने मारणो है। तो कृष्ण भगवान तो आपरी लीला रची उण बाल रूप रे मोंइस ज्यूं राक्षस गया ज्यूं उणने पोटा पोटा ने मारता रिया, मारता रिया। कृष्ण भगवान नी पछे वे ही अवतार लियो राक्षसों रो वध करण हारू, तो वे ही कम माया थोड़ी ही। वा सा इयो करतो करतो हमें वो राक्षसों ने भेज भेज ने कायो हेगो वो कंस। और ज्यूं कृष्ण भगवान बाल रूप रे माई राक्षसों ने मारता गया, मारता गया, करतो करतो कृष्ण भगवान मोटा हिया। और मोटा आन आ परान कंस ने मारियो और कंस रे बाप ने पाछो गादी माथे बैठायो। तो आ मारी बात पूरी हुई। और आप ओ कृष्ण भगवान रो कौन जलम आटम रो व्रत करो, जणो आ बात जरूर हुणजो। और धन्यवाद।